ककड़ो लाता से ककड़ो। सिरसी ता नालेन ता ककड़ो। इन्ना एड़पा एड़पा नू, पद्दा पद्दा नू बरआ बरअर की अपना शक्ति और पूर्वजर गही रस्ता नू एका गे दिस्तार चिआ लक्की रई। हे भाई बहिन बगारो, समाज ता छोटे कोहा होरमा आलर मेना और ईद जो इन्ना एड़पा एड़पा नू संकेत नना लगी और ककड़ो गही रूपे नू बरआ लक्की रई। आ ककड़ो गही रूप गही जो शक्ति रई अदिन अख़आ। इदिन ने विश्वास नना लक्कन और पूजा, प्रार्थना, बिनती और प्रवचन ननर की पूरा श्रद्धा से विश्वास नना लक्कन और आर गही जिया कया, एड़पा, ख़द्द ख़र्रर बहुत अच्छा समटरआ लक्कर रअनर। तो ये पूर्वजर गही तिंका रस्ता नू एका गे जो कि नाम प्रवचन नू बअदत और हमेशा नाम सिरसी ता नाले जो कादत, साल नू ओंगोन दो बार, तीन बार, बहुत बार भी कादत, तो कितना बृहद और बहुत संख्या नू कादत। तो आ जो सिरसी ता नाले तिम आशीर्वाद चिआ गे इन्ना पद्दा पद्दा नू चाला आयो, सरना आयो, धर्म बाबा एथरआ लक्करस और ककड़ो गही रूप नू बरअर की नंगम नमन जगबाना गे कोशिश नना लक्करदस और तेंगना गे कोशिश नना लक्करस कि हे आदिवासी आलर, नीम विश्वास नना और सदा धर्म, सदा सदा ओन्ना मोख़ना और पवित्र धर्म गही ओर किर्रा। तो ये जो एन एदआ लक्कदन आ कोटामाटी टोलान्ता हिको। ईद बिमला उराँव जो रई अदी एड़पा नू ककड़ो बरचकी रई, अदी गही सेवा पूजा नना लक्कर रअनर और इदा ख़ेक्खा नू जो धर्म दीदी रई आद जो ख़ेक्खन किय्या नंजा तो आ ककड़ो अरगिया या बेचा लक्की रई। तो ईद बहुत शक्तिशाली और ईद नॉर्मल ककड़ो मल्लो, ईद विशेष ककड़ो जे कि बअनर, आ विशेष ककड़ो हिको। आलर मजाक नू या कुछ भी बअनर चिअनर, तो आद बात अलग रई। लेकिन ने भी ककड़ो गही बारे नू, सरना गही बारे नू, या सरना झंडा गही बारे नू, या नम्है धर्म गही बारे नू ने आलोचना, चाहे कुँड़ुख़र हो, चाहे नन्ना जातियर हो, नना लक्कनर आर गही जिंदगी नू बहुत सारे दुख तकलीफ और परेशानी मना लक्की रई। ईद बहुत कोहा पाप हिको, पाप ती ही कोहा पाप हिको। एकअम धर्मन या एकअम विश्वास नू आलारिन धर्म कर्म ती रोकना, अद बहुत बड़ा पाप हिको। और अदी गही जो पाप रई, आ पाप काम गही निंगा गे दुख रूप नू भोगार किम नीन पवित्र मनोय। से ले जरूर ई कत्थन ध्यान ननके और नेकिम शिकायत नन्नर आरिन समझाके कि नम्है धर्म जो पूर्वजर गही तिंका रस्ता हिको, ककड़ो लातन ती नम्है आलर सिरजन मंजर, बिरजन मंजर और असन जो नम्है सहज असान और प्राकृतिक अनुसार सदा सेवा पूजा जो रस्ता तिंगियर, आ रस्ता नू तेंगा गे इन्ना ककड़ो गही रूप नू प्रकट मना लक्की रई। तो एन असन जो अगुवाई ननू तीज नारायण उराँव, आस गही एन मोबाइल नंबर चिआ लक्करदन, नेका गेम काला तुक्की या ककड़ो एकसन उरखी रई अदिन जानकारी चाही, तो नीम फोन नू बात ननर की मेना सकदर। मोबाइल नंबर चिआ लगदन एन 6204072635। तो ईद हिको नंबर। तो बरा होरमर दर्शन नना और दव लेखा नम्है पूर्वजर गही तिंका रस्ता नू एकोत तो नम्है समाज संगठित मनो, व्यवस्थित मनो, एकत्रित मनो और सदा धर्म, इमन धर्म और अरखी झरा मल ओना लगियर, अन्य टाइप की नम्है जे पूर्वजर गही तिंका रस्ता, आ रस्ता नू नाम एकोत। तो ये जो वीडियो रई अदिन एरके और दूसरार हूँ खट्टना की कोशिश ननके। निंग्है खट्टकन ती अगर ओन्टा आलर हूँ प्रेरित मनर की अपना सरना धर्म तरा, अपना समाज तरा जाति विश्वास ननोर और ओन्टा आलर भी किर्रियर तो निंग्है खता नू पुण्य जोड़रओ कालो। से ले जरूर कमेंट्स, सब्सक्राइब और नन्ना आलर गे या अपने आलर गे भी खट्टना की प्रयास ननके, एदना की प्रयास ननके। एदना भी ओन्टा बहुत बड़ा नम्है जिंदगी नू पुण्य गही उदय मन्ना गही लक्षण हिको। से ले एदआ और तिंगा आलारिन, ताकि असानुम तेज नारायण उराँवस गही माध्यम से जो बिनती मंजा अदिन एदआ लगदन। जय धर्म। इन्ना सचमुच नू बिमला ही एड़पा पाली ई कोटामाटी टांगरा टोली नू इन्ना इसन बरचकी रई। अरा ई मइय्याँ ही दई ही एड़पा पाली नू होरमर गही बिल्ली लेखा इंजोत मना लक्की रई। जय धर्मे। जय चाला आयो, जय आदि शक्ति, महान शक्ति, निंग्है विश्वास लेके चाला आयो। जय धर्मे।